अरे ओठ में लगेबू ओठ लाली, ओठ तार पूरा लाल हो जाई। निशा जी से दिल लगा ला करे जा, पूरा जिला में तार बवाल हो जाई। सातो जी के देन हकी राज करता रे, सातो जी के देन हकी। अरे पूजा हर पुरवा भवानीपुर धराई रहली हो कट्टा। कौन सरवा बोली रे जब हन्नी सादे जी के लड़का लिखवैले रहल सट्टा बुझाई। लिहे सामान तोइका तोइका होला पूरा के लइका। अरे जा हट्टा छिटौनी तोरा बुझा गई, अपन यहाँ के पानी तोरा ला गई। आओ हमरा बेतिया जिला में एजा के गोलगप्पा तोरा के खड़े खड़े दिया जाई बुझाई। गोलगप्पा खिया